जय जोहार संगवारी हो, आज हमारे साथ है छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कॉमेडियन आनंद मानिकपुरी। आनंद मानिकपुरी सर के एक मूवी आने वाला है, मूवी के बारे में ए टू जेड जानकारी आप मन ला देबोन। सर मतलब मूवी के एक्टर है और एक्ट्रेस भी साथ में है। तो सर, अपन मूवी के बारे में हमला बताओ, हमारे दर्शक मन ला भी बताओ। सबसे पहली जम्मो दर्शक मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। तहूँ कहि दे फलानीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, आज हमर मुहूर्त रहिसे पिक्चर के, जेकर टाइटल हावय बबलू फलानीन अउ वो। ये पिक्चर के बारे में थोड़ा बता देता हूँ। ये ह हॉरर कॉमेडी पिक्चर रही। आप मन तो हमर यूट्यूब म वीडियो म देखते होहा कि बबलू और फलानीन के तो 36 के आंकड़ा रहिबे करथे, प्यार भी बहुत करथे। इसे नहीं भैया, मया करथस कि नहीं? मया बहुत करथों, लेकिन झगड़ा भी करथों, झगड़ा करे ल पड़थे। हाँ, नजर लग जाही त हमर मया ला। हाँ, त झगड़ा लड़ाई चलते रही, कॉमेडी भी रही, लेकिन ओकर साथ साथ ये एक सस्पेंस, थ्रिलर और हॉरर भी पिक्चर आवे। त जो एक कॉमेडी के साथ साथ एक हॉरर भी रही, एक थ्रिलर भी रही, त आप मन ला देखे में बहुत मजा आने वाला है, ये मैं गारंटी के साथ कहि सकत हूँ। त जल्दी ही रिलीज होही थिएटर में, दिसंबर या जनवरी में डेट फिक्स करबो, त आप मन ला यूट्यूब के माध्यम से बता देबो। अच्छा सर, आप मन से जानना चाहबो कि आप मन कॉमेडी से हॉरर मूवी में कैसे प्रवेश करत हो? थोड़ा अजीब टाइप नहीं लगत हे? कहाँ हंसाने वाला इंसान आज डराने वाला, मतलब डराने वाला इंसान बनत हे। हाँ, एकर बारे में बताओ। एकदम सही कहत हे, हाँ, कि हंसाने वाला डराने वाला कैसे बनाथे? त नहीं, ये गलत थोड़ा इन्फॉर्मेशन मिल गे तोला। एमा हमन हंसाने भी वाला हवन, लेकिन एमा थोड़ा सा ट्विस्ट हवय, मसाला हवय, वो है वो डर। वो डर ऐसे डर है जेन आप मन ला हंसाही भी अउ एंटरटेन भी करही। त सिर्फ हमन डरावन नहीं, हंसाबो भी। हमारे साथ श्रेया भी है, श्रेया मैम जो फलानीन के किरदार से जाने जाथे, आप मन देखे भी हो the ADM show में, बहुत सुपर हिट दोनों झन के जोड़ी शॉर्ट मूवी में। तो श्रेया, कैसे फील होवत हे आनंद मानिकपुरी सर के साथ एक काम करके, और आपके मूवी भी आने वाला है इनके साथ, तो एकर बारे में आप दर्शक लोग ला। जैसे आप सब ला जानकारी, मोर पहला बार तो काम हे नहीं सर से, सर ला तो मैं 3 साल से जानत हूँ और मोर अतना अच्छा जर्नी रहे हे कि मतलब लगभग 3 साल कंप्लीट होने वाला है और कभी ऐसे नहीं होइस कि मोला अलग से कहीं और काम करे के इच्छा होए होही या कोई और टीम ला मैं ज्वाइन कर ले हों। तो जब से मैं इंडस्ट्री में आए हूँ, ओकर पीछे, मोर सक्सेस के पीछे सर के सबसे बड़े हाथ मानत हूँ मैं। हाँ। अच्छा, सर के साथ आप मन के कैसे मीटअप होइस, कैसे मुलाकात होइस सर के साथ? कहाँ जाबे भागे, बबलू संग लागे। तो ऑनेस्टली मैं बताऊँ तो जब मैं पहली बार वीडियो करत रहें तो मोला कभी ऐसे मैं सोचे नहीं रहें कि मैं पहली बार, तो मैं कभी एक्टर नहीं बनना चाहत रहें। मैं कुछ और अपन माइंड में बिल्डअप करके रखे रहें कि मतलब आउट ऑफ लीग मानत रहें अपन आप ला। फिर सर से पहला फलानी लेकिन नहीं बने रहे, हाँ, कुछ और बने रहे। तो जब पहली बार जब मैं करे तो मैं टीचर के किरदार करे रहें, जहाँ तक मोला अच्छे से याद है, टीचर के किरदार करे रहें। तो अब एक्टिंग तो आत नहीं रहिस हे, तो मैं सोचे कि अब का होही, कैसे होही। पहला शूट करें तो अतना नर्वस रहें कि कैमरा कभी फेस नहीं करे रहें। फिर धीरे धीरे डांट भी खा रहे थे। हाँ, डांट भी खा रहे हैं सर से कि कैसे कर रहे हो। तो धीरे धीरे लेकिन सीखत गेन, और जब फलानिन बने, ओखर बाद तो मतलब का बताऊँ, मतलब वो कैरेक्टर इतना फेमस होइस, इतना फेमस होइस, आज के डेट में कोई नहीं होही जो फलानिन ला नहीं जानत होही, फलानिन और बबलू ला नहीं जानत होही। तो ये पिक्चर ला भी लेके मैं उतना ही पॉजिटिव हूँ जितना मैं अपन फलानिन और बबलू के जोड़ी ला लेके हूँ। हाँ। अच्छा सर, हम आपसे जानना चाहबो, ये पिक्चर बहुत सारे ऐसे इंसान की जरूरत पड़ी, तो का आप मन ऑडिशन भी रखा या फिर आप मन खुद पहले से चुन चुके हैं ये पिक्चर के लिए? नहीं, ऑडिशन तो नहीं रखत हूँ, काबर कि कलाकार जो है होम प्रोडक्शन के ही मोर अधिकतर कलाकार मन है, और कुछ जो कलाकार, जो अदर जो आर्टिस्ट है, ओकर लिए भी सिलेक्शन लगभग हो चुके हवय। त ऑडिशन वगैरह तो एकर बर नहीं रखत हवन। बाकी काबर कि हमर होम प्रोडक्शन के सब हमरे जोड़ी मन सब दिखने वाला है। हाँ, सही बोला, आप मन के तो कार्य अनबिलीवेबल रहिथे। अच्छा सर, एक मूवी बनाए के लिए बहुत सारे ऐसे बजट की जरूरत पड़थे, तो आप मन अपने से ही सीमित रहथे या फिर कहीं से फंडिंग वंडिंग मिले है, या बताना चाह रहे हो इसके बारे में? दुखती रग में हाथ रख दिए है भाई। ये बहुत बहुत अच्छा सवाल करे हस तैं फंडिंग वाला। एकर लिए मैं ह 3, 3.5 साल से मेहनत करत रहें कि मैं ह मूवी बनाहूँ अइसे करके, लेकिन मैं अटक जात रहें वहीच म कि मोर करा फाइनेंस नहीं हो पावत रहिस हे। मैं जिकर करा बात करंव कि यार मोर मूवी पिक्चर लगाबे, मोर पिक्चर पैसा लगाबे करके, त वही बात आ जावे, शुरू में हाँ बोलय, बट लास्ट मोमेंट में सब मना कर देवे, कुछ ना कुछ कारण बता के, हो सकत हे कुछ कारण भी रहिस होही, तो ये सब वजह से पिक्चर नहीं बन पात रहिस हे। तो अभी जो पिक्चर अभी जो बनत हे, ये टोटल मैं ह अउ मैं फलानी दोनों झन लोन लेने वाला हन पिक्चर ला बनाए बर। हाँ, ये तो खुद से ही प्रोड्यूस करत हवन। इसलिए का पूरा खर्चा है जो खुद से प्रोड्यूस करके ही बना। हाँ, हाँ, पूरा खुद से ही करत हन एला। चलो सर, आप मन के मूवी के लिए आप मन दोनों झन ला ऑल the best देना चाहबो। जैसे शॉर्ट वीडियो में अपन धूम मचात हव, छत्तीसगढ़ के जनता मन ला हंसात हव, छत्तीसगढ़ के जनता मन ला इतना एंटरटेनमेंट करत हव, उतना ही एंटरटेनमेंट करा अपन के मूवी के जरिए से। अपन के मूवी के लिए ऑल the best देना चाहबो दोनों झन ला। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिस हमर साथ आनंद मानिकपुरी सर। तो फिर मिलबो कोनो अन्य वीडियो में, तब तक के लिए आप मन से लेथन विदा। जय जोहार।